हमर नाम निरसा देवी, घर लक्ष्मीनिया। हमरा एगो लड़का फोन करलकै फेसबुक से, दानिश नाम के लड़का छले। उ फेसबुक से फोन करलकै, हमरा पर बहुते फोन करलकै, लिख लिख के भेजे, हम फोन उठाबिए। फिर फोन उठेलिए तो उ हमरा से बात करलकै। बात करला के बाद बातचीत हुआ लगले। बातचीत होला के बाद 2 महीना बात करलकै तो ओकर घर फैमिली सब हमरा से बात करे लगले। बात करत गए तो ओकर घर के लोग उ अपना घर पर बोलेलके। अपना घर पर बोलेला के बाद उ लड़का हमरा साथ में रात भर गलत संबंध बनेलके। गलत संबंध बनेला के बाद उ वीडियो बना लेलके, फोटो बना लेलके। तो हमरा नहीं पता चले वीडियो फोटो बनेलके उ। हम अपना घर पे लिए तो हमरा 2 बच्चा छे। हमर पति बाहर में रही छले। हमारा मोबाइल पर फोन करे बार बार तो हमारे बच्चा और उठाबे, हम उठाबिए तो हमारे बच्चा कल के फोन करबे, हम पापा के कह देबो। तो हमारे आदमी ओतऽ से फोन करलकै, हमरा कहे कतो बातचीत करे छी से बातचीत बंद कर दही, से 2 बाल बच्चा छे, घर बिल्टे छे, से अपना घर में रहो। हम कहलिए ठीक है, हम बातचीत नहीं करबे कतो के बाद हम फोन करलकै उ लड़का फोन करलकै तो हम ओकरा कहलिए तू हमरा मोबाइल पर फोन तो नहीं कर, से हमरा घर में झगड़ा लड़ाई है, हम तोरा से बात नहीं करबो। हमारे बच्चा और नमहर छे, हम नहीं करबो। तो उ कहे तोरा कर पड़तो, तू करबी, तू अपने करबी फोन, हमरा पास प्रूफ छे, तोहर वीडियो छे, फोटो छे, वायरल कर देबो, नहीं करबी बात। तो हम फोन कर लिए, ओकर घर फोन कर लिए, ओकर माँ लग, ओकर भैया लग फोन कर लिए। कहलिए देखी तोहर बेटा तू सब हमरा बोलेली, तोहर बेटा हमरा फोटो बनेलको, वीडियो बनेलको, से आब हम नहीं कहे छो बात करबो तो तोहर बेटा हमरा से ब्लैकमेल करे छो, से तू अपन बेटा के सैत ले। से हम अपन घर नहीं चाहे छे छोड़े ले, अपन बच्चा के नहीं चाहे छे छोड़े ले, अपन पति के नहीं चाहे छे हम छोड़ दिए, से हम अपना घर में रहबे, हम बातचीत नहीं करबो। तो ओकर माँ की कहे छे से बेटी से तू कर बात, से क्यों ठीक छे फोटो वीडियो तोहर वायरल कर देतो, तोहर पति नहीं रखतो, गांव समाज में गिलेबा उड़िएतो, बेइज्जती हेतो, से बातें करे ले कहे छे ना, तू बात कर। ओकर बेटा फोन करलके अपन माँ लग में ग्रुपे में, तो की कहे छे गए तोरा और के कुछो भी कहे छो तू सब नहीं सुन, जकर प्राण हमरा हाथ में छे, हम जना जना कहबे तना तना उ करते, उ की कर सकते, से तू सब साइड रह। तकर बाद ओतऽ से उ पैसा के डिमांड करे लगले, पैसा दे हमरा, से पैसा दे, पैसा से हम कपड़ा लेबे, लत्ता लेबे, बहुत चीज एहन बात छे हमरा से डिमांड करे लगले। उ तो करे लगले तो उ पैसा लेलके, अपन मंजिला भैया के भेजलके शुरू में तो 10,000 रुपया लेलके झौरी चौक पर। ओकर भौजाई आयल छले संग में, चल गेले। तकर बाद अनाहिते ब्लैकमेल करते करते हमरा से बहुत पैसा झिटलके, अपन बहन के शादी करलके। तो ओहि में हमरा से ओकर बड़का भैया छले आरिफ नाचिए, से हमरा से 1,30,000 रुपया लेलके नरहिया चौक पर आबि के। तकर बाद उ छोरा दानी छे से लेलके 70,000 रुपया हमरा निर्मली में आबि के। तकर बाद ओकर बहिन छे से लेलके 5,000 रुपया बड़की, जकर घर छे मदना में। तकर बाद छे ओकर अथी माँ लेलके 10,000 रुपया, अपन बेटी के देलके, अथी लोकी में छे तक तो घर बनेलके, से लेलके पैसा। सब कोई मिल के हमरा से पैसा जीते चले, अपना घर में ल जाए, ओकर बाप ओकर भैया सब ल जाए। छोरा उतर से ब्लैकमेल करे, हम वही डर से जना जना कहे तना तना हम करिए। वही लड़का के 100 लड़की के साथ में संबंध बनेने छे। उ हमरा लग में बहुत वीडियो फोटो छे, सब किछो के फोटो छे, हम वहाँ का सबके देखाब। थाना में आवेदन द देने छिए, वो थाना में वो सब हम देखाब, वहाँ सबके अथी वीडियो के माध्यम से हम देखाब, सब किछो देखाब। वहाँ सब लड़का के भगा देने छे ओकर माँ बाप, अहाँ प्रशासन और से सबसे हम गुहार विनती करे छी, अहाँ सब के जल्द से जल्द कानून कार्रवाई करियो। ओइ लड़का के बुलाबियो, एके जांच है के चाहिए। एके गो के साथ ओकरा को बिजनेस करे छे घर में, लड़का मुसलमान छे, ओकर पूरे फैमिली लड़की और के ल जाके गलत संबंध बनावे छे। अपन बेटा और के ओकर बहिनो ल जाए छे अपन घर पर, सब कोई मिलल रही छे। आब हमर पति नहीं रखे छे, हमर पति हमरा से रुपया लेने छे, हमर पति पैसा के डिमांड करे छे, तू पैसा दे, तू अपन हमरा घर से निकल जो। तो आब हम तो नहीं घर के रहलिए नहीं घाट के रहलिए, जहिया हम घर में चलिए तहिया उ लड़का हमरा से ब्लैकमेल करके हमरा से इज्जत के साथ खिलवाड़ करलके, रोड पर आन के छोड़ देलके। आब हम कत्तो जेबे कत्तो रहबे।